जी लौंग फकीर ॻोठ भरिसां जेको आहे सो पंहिंजो पुलिस जे ड्रोन हमले में हिकु नींगरी समेत 2 ॼणा मारिजी विया आहिनि। वारसनि पारां लाश रखी एसएसपी ऑफिस ॾाढो धरणो हयो वियो आहे। अचो त उन्हनि खां मालूम कयूं था हिन वाक़े बाबति उन्हनि जो छा चवणु आहे। 3 बजे वाक़ो पेश थियो आहे। उते सीसीटीवी कैमरा वारा ये ड्रोन जहाज आया, उन्हनि में बम हुयो। असांजा छोकरा दरवाजे खां ॿाहिरि निकिरी बीठा, उन उते छोड़ियो अथऊं। असांजे घरनि जे आनो मरी विया आहिनि। हिकिड़ी 7 सालनि जी छोकिरी आहे वली शाह, ॿियो अब्दुल समी आहे ऐं हे फोन थी विया आहिनि। हिकिड़ो जामिन अली आहे, ॿियो सफदर हुसैन। असां छा था चऊं? असां सांसद मरी ऐसे शहर ज़ुल्म कयो आहे। बाबा को इंसाफ थियो वञे असांजो नी। असांजे कहिड़े सबब पुलिस आई? असांजा मदरसा, असांजा न चोर न छा, असांजा मज़लूम मासूम असांजा मारिया विया आहिनि। छाजे करे? कोई ॿुधाए त हे सबब असां वटि आहे। जा चोरी जो, जा चोर हुयो, जा चोरी का आई, जा कोई मसाइलो ढोर काइजी वियो, जा कोई माण्हू अॻियां थी वियो। कुझु त ॿुधाए नी पुलिस। या इहे असांजा मज़लूम मारे आई, मासूम मारे आई। घर 37 मां पंहिंजा ॿार खणी वेब उथे पोइ उथे ते उते छिटो मुंहिंजो मुड़ुसु मरी वियो उते घर पंहिंजे। ऐं ॿियो बि छोकिरो असांजो उते घर मरी वियो आहे। मुंहिंजो नंढड़ो पुटु 1.5 महीनो थियो जाए खे, ऐं नंढड़ो जेके 3 सालनि जो ॿियो पुटु आहे। मूंसां कर ज़ुल्म छो कयो? मुंहिंजो न चोरी करे, न छा करे, न कुझु बि। असांजे घर मां निकिरे असां चोराऊं। असां छा जे लाइ दिमाग़ दवा कराईंदी आहियां मां। सियारे जो मुंहिंजो मेंटल हो दिमाग़ी जेका चओ था पर्चा ॾेखारिया दिमाग़ जा। माला गुलाम कादर धारे जो में 3 वगे ही हमलो थियो आहे। जेको पहिरों बस्ट लगा, उन खां पोइ उन्हनि गोलियुनि जे आवाज़नि ते माण्हू घरनि खां ॿाहिरि निकिता। उन खां पोइ पुलिस जेको आहे ड्रोन छॾिया जहाज जिन बम किराया आहिनि, जंहिंमें असांजा 3 माण्हू 2 माण्हू शहीद थी विया आहिनि ऐं उन खां पोइ हिकिड़ो ज़ख़्मी पियो आहे ऐं ॿी जेका काकड़ी आहे 7 वरनि जी आहे उहा बि ज़ख़्मी पई आहे, सीरियस हालत में आहे। असां एसएसपी खैरपुर के मुतालबो था कयूं त असां सां इंसाफ़ करे इहो जेको बि कुझु कमु कयो आहे असद मरीअ कयो आहे ऐं आरआई साहब जेको आहे हिन में कंदरा थाणे जो आरआई साहब एसएचओ आहे, उन्हनि मिली करे इहो कमु कयो आहे। हाणे बेगुनाह न कोई असांजो कसूर आहे, न कोई ॾोह आहे। असांखे कोई पंहिंजो कसूर त ॿुधाइनि न। 35 साल असांजी उमिरि आहे, काई असांजे मथां एनसी न आहे। मुंहिंजे बाबा साईं जी ॾाॾा साईं जी 95 साल वफ़ात थी, उन ते काई एनसी कान्हे, न काई एफआईआर। इहो पुलिस वाक़ियो कयो आहे जेको असद मरी ऐं जेको आहे अशरफ ज़िंद इन गॾिजी सॼी आहे सखर जी पुलिस ही कुझु ये ड्रोन हमला करे असांखे मतिलबु 2 खे शहीद कयो अथऊं ऐं 2 ज़ख़्मी आहिनि। 8 ॾहनि खे खणी वई आहे। कुझु अनो सोनो पैसा हे हो मतिलबु माल कुझु पुलिस काए वई आहे ऐं जेको आहे त 2 ज़ख़्मी अस्पताल 7 सालनि न्याणी आहे उहा फौत थी वई आहे, उहा गंबट में ड्रोन हमला कया अथऊं। जी वारसनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं हुआ। उन्हनि जो चवणु आहे त पुलिस असां सां नाक कयो आहे ऐं जेको आहे सो पंहिंजो 3 ॼणा असांजा हिन वाक़े में फौत थी चुका आहिनि ऐं जेको आहे 2 ॼणा ज़ख़्मी आहिनि। असां सां इंसाफ़ कयो वञे। हिन वाक़े जी मुकमल शफ़ाफ़ जेको आहे जांच कई वञे। कैमरा टीम सां गॾु फयाज़ शेख, WTN न्यूज़, खैरपुर, मीरस।